यूहन्ना चौथा अध्याय। फिन जब प्रभु के मालूम होलै कि फरसियन सुनलन है कि यीशु यूहन्ना से बेसी चेला बनाओ और ओखनी के बपतिस्मा दे है, हालांकि यीशु अपनही नय बलुक उनखर चेलमन बपतिस्मा दे हलन। तब ऊ यहूदिया छोड़ के फिन गलील चलल थी और उनखा सामरिया से होके जाना जरूरी हल। एही से उ सुखार नाव के सामरिया के एगो शहर ले आयल थी जे उ जमीन के नगीच है जेकरा याकूब अपन बेटा यूसुफ के देलन हल। और याकूब के कुइयों हुए हल, इसे यीशु राह के थक्कल उ कुइया पर ऐसा ही बैठ गेल थी। ई बात 6वां घंटा के करीब होलै। इतने में एगो सामरी औरत पानी भरे आईली। यीशु ओकरा से कहल थी, हमरा पानी पिया। काहे कि ओकर चेलमन तो शहर में खाना मोल लेवे गेलन हल। तू यहूदी होके हम सामरी औरत से पानी काहे मांगह? काहे कि यहूदी सामरीवन के जोरे कैसनो व्यवहार नहीं रखा हल थी। जे तू परमेश्वर के वरदान के जानता हूँ और इहो जानता हूँ कि वो के है जे तोरा से कहा है हमरा पानी पियाओ, त तू ओकरा से मांगता हूँ और वो तोरा जिंदगी के पानी देतो। हे प्रभु, तोरा पाले पानी भरेला कुछ हइयो नहीं और कुइया गहीर है, तो उ जिंदगी के पानी तोरा पाले कहाँ से आयल? का तू हमनी के पितरन याकूब से बढ़त जे हमनी के ई कुइया देलथिन और अपना ही अपन बाल बच्चा और अपन जनावर सहित एकरा में से पिलथी? जे कोई ई पानी पीतई उ फिन पियासल रहतई, बाकी जे कोई उ पानी पीतई जे हम ओकरा देबई उ फिन अनंत बखत ले पियासल नहीं रहतई, बलुक जे पानी हम ओकरा देबई उ फिन ओकरा में एगो सोता बन जैतई जे अनंत जिंदगी ला उमड़ैत रहतई। हे प्रभु, उ पानी हमरा देऊ जे से हम पियासल नहीं रहिए और नए पानी भरे इतने दूर आइए। जा अपन दूल्हा के हिया बोला लावा। औरत जवाब दिलकई, हम बिना दूल्हा के ही। तू ठीक कहे हैं, हम बिना दूल्हा के ही, काहे कि तू 5 गो दूल्हा कर चुकल हैं और जेकरा पाले तू अब हैं उहो तोहर दूल्हा ने। ई तू सच्चो कहे हैं। हे प्रभु, हमरा लगा है कि तू भविष्यवक्ता ह। हमनी के पुरखन इहे पहाड़ पर आराधना कैलन और तू कहहु कि ऊ जगह जहाँ आराधना करे चाही यरूशलेम में हई। हे औरत, हमार बात के प्रतीत करा कि ऊ बखत आवा है कि तू न तो ई पहाड़ पर पिता के आराधना करबहू न यरूशलेम में। तू जेकरा न जाना ओकर आराधना करहू और हम जेकरा जाना ही ओकर आराधना करही, काहे कि उधार यहूदीवन में से है। बाकी ऊ बखत आवा है बलुक अखनियो है जेकरा में सच्चा भक्त परमेश्वर के आराधना आत्मा और सच्चाई से करतई, काहे कि परमेश्वर अपना ला ऐसे ही आराधक के खोजा हत। परमेश्वर आत्मा हत और जरूरी है कि उनखर आराधना करे वाला आत्मा और सच्चाई से आराधना करे। हम जाना ही कि मसीह जे ख्रिस्त कहावा हत अवैया हत, जब वो अयथिन तो हमरा सब बात बता देथिन। हम जे तोरा से बोलई थियो उहे हियो। इतने में उनखर चेलमन आ गेलन और ताज्जुब करे लगलन कि ऊ औरत से बतिया रहल थी है। तैयो कोई नहीं पूछलकै तू का चाहा है चाहे काहेला ओकरा से बात करे हैं। तब औरत अपन घैला छोड़ के शहर चल गेली और लोग सब से कहे लगली, आबहू एगो आमदी के देखहू जे सब कुछ जे हम कैली हमरा बता देल थी, कहीं इहे तो मसीह नहीं हत। इसे ओखनी शहर से निकस के उनखा फिरी आवे लगलन। ई बीच उनखर चेलमन यीशु से ई विनती कैलकै, हे गुरु, कुछ खा ल। बाकी ऊ ओखनी से कहल थी, हमरा पाले खाए ला ऐसन खाना है जेकरा तोहनी नहीं जाना हूँ। तब चेलमन अपना में कहलन, का कोई उनखा ला कुछ खाए ला लैला है? यीशु ओहनी से कहल थी, हमर खाना ई है कि अपन भेजे वाला के इच्छा के मुताबिक चलिए और ओकर काम पूरा करिए। का तोहनी नहीं कहा हूँ कटनी होवे में अभियो 4 महीना बचल है? देखो हूँ हम तोरा से कहा हियो, अपन आंख उठा के खेतवन पर नजर डाला कि वो कटनी लागी पक चुकल है। काटे वाला मजूरी पावा और अनंत जिंदगी ला फर बटो रहे, जैसे बोवे वाला और काटे वाला दोनों मिलके खूबे खुशी मनावे। काहे कि हिया पर ई कहावत सही बैठा है, बोवे वाला कोई है और काटे वाला कोई। हम तोहनी के ऊ खेत में काटेला भेजली जेकरा में तोहनी मेहनत नहीं कैला, दूसरा मेहनत कैलकई और तोहनी ओकर मेहनत के फर में भागी होला। उ शहर के ढेरे समरियन उ औरत के कहे से यीशु पर विश्वास कैलन, काहे कि उ ई गवाही देलथिन हल, उ सब कुछ जे हम कैली है हमरा बता देलकै। एही से जब ई सामरी उनखा भी अइलन तो उनखा से विनती करे लगलन कि हमरा हियाँ रह। इसे उ हुआ 2 दिन ले रहल थी। उनखर बचन के वजह से औरो ढेर मनी लोग विश्वास कैलन और उ औरत से कहलन, अब हम तोरा कहिए से विश्वास नहीं करही, काहे कि हम अपने ही सुन ले लियो और जाना हियो कि इहे सच्चों में दुनिया के उद्धार करे वाला है। फिर उ 2 दिन के बाद उ हुआ से निकस के गलील गेल थी, काहे कि यीशु अपने ही गवाही देल थी कि भविष्यवक्ता अपन देश में आदर नहीं पावा है। जब वो गलील आयल थी तो गलीलियन खूबे खुशी से उनखा से मिललै, काहे कि जितने काम वो यरूशलेम में परब के बखत कैल थी हल, ओहनी उ सब के देखलन हल, काहे कि उहो परब में गेल हलन। तब वो फिर गलील के काना में आयल थी, जहाँ वो पानी के अंगूर के रस बनैलन हल। हुआ राजा के एगो कर्मचारी हल जेकर बेटा कफरनहूम में बीमार हल। उ ई सुन के कि यीशु यहूदिया से गलील आ गेल थी है, उनखा बिरी गेल और उनखा से विनती करे लगल कि चल के हमर बेटा के चंगा कर दहूं, काहे कि उ मरे पर हल। यीशु ओकरा से कहल थी, जबले तू चिन्हासी और अजगुत काम नहीं देखबहू तबले हरगीज प्रतीत नहीं करबहू। राजा के कर्मचारी उनखा से कहल के, हे प्रभु, हमर लइका के मरे से पहले चला। यीशु ओकरा से कहल थी, जा, तोहर बेटा जिंदा है। उ आमदी यीशु के कहल बात के प्रतीत कैलक और चल गेलै। उ राहे में हल कि ओकर नौकर ओकरा से आ मिललै और कहे लगल, तोहर लइका जिंदा है। उ ओकरा से पूछलन, कौन बखत से उ अच्छा होवे लगलै? उ उनका से कहलकै, कल 7वां घंटा में ओकर बुखार उतर गेलै। तब पिता जान गेल कि ई उहे बखत होलै जे बखत यीशु ओकरा से कहलन, तोहर बेटा जिंदा है। और उ और ओकर सौंसे खानदान विश्वास कैलकै। ई दोसर अजगुत काम हल जे यीशु यहूदिया से गलील आके देखैल थी। यूहन्ना 5वां अध्याय। ई बात के बाद यहूदीवन के एगो परब होलै और यीशु यरूशलेम गेल थी। यरूशलेम में भेड़ फाटक के नगीच एगो कुंड है जे इब्रानी भाषा में बैतसदा कहावा है। ओकर 5 गो ओसारा है। एकरा में ढेर मनी बीमार, अंधा, लंगड़ा और सुखल अंग वाला पानी हिले के असरा में पड़ल रह हलन, काहे कि निश्चित बखत पर परमेश्वर के सरगदूत कुंड में उतर के पानी हिलावल कर हलन। पानी हिलते ही जे कोई पहले उतरा हल उ चंगा हो जा हल, चाहे ओकरा कोई बीमारी काहे नहीं होए। हुआ एगो आमदी हल जे 38 बरिस से बीमार पड़ल हले। यीशु ओकरा पड़ल देख के और ई जान के कि ऊ ढेर दिन से ई हालत में पड़ल है, ओकरा से पूछल थी, का तू अच्छा होवे चाहा है? ऊ बेमरिया उनका जवाब दिलकै, हे प्रभु, हमरा भीरु कोई आमदी नहीं कि जब पानी हिलावल जाए तो हमरा कुंड में उतारे, बाकी हमरा पहुँचैत पहुँचैत दोसर हमरा से पहले उतर जाए। उठ, अपन खटिया उठाओ और चल फिर। ऊ आमदी तुरंत निरोग हो गेलै और अपन खटिया उठा के चले फिरे लगलै। He picked up his mat and started walking. ऊ सबत के दिन हल, यही से यहूदी उनका से जे निरोग होलै हल कहे लगलन, आज तो सबत के दिन है, तोरा खटिया उठाना सही नहीं। ऊ ओखनी के जवाब दिलकै, जे हमरा निरोग कैलन उहे हमरा से कहलन, अपन खटिया उठाओ और चल फिर। ओहनी ओकरा से पूछलन, ऊ कौन आमदी है जे तोरा से कहलक खटिया उठाओ और चल फिर? बाकी जे निरोग हो गेल हल ऊ नहीं जाना हल कि ऊ कौन है, काहे कि ऊ जगह भीड़ होवे के मारे यीशु हुआ से हट गेल थी हल। ई बात के बाद ऊ यीशु से मंदिर में मिललै। यीशु ओकरा कहल थी, देखी हैं तू निरोग हो गेल हैं, फिन से पाप मत करी हैं, ऐसा नहीं होए। कि एकरो से भारी आफत तोरा पर आ जाए। ऊ आमदी जाके यहूदीवन से कह देलकै कि जे हमरा निरोग कैलन ऊ यीशु है। एकरा मारे यहूदी यीशु के सतावे लगलन, काहे कि ऊ ऐसन काम सबत के दिन कर हल थी। एकरा पर यीशु ओखनी से कहल थी, हमर पिता अबले काम करहत और हमहू काम करही। इहे वजह से यहूदी औरो बेसी उनका मार देवे के कोशिश करे लगलन, काहे कि उन्हें खाली सबत के दिन के विधान तोड़े है, बाकी परमेश्वर के अपन पिता कह के अपना आप के परमेश्वर के बराबर बतावा हल। एकरा पर यीशु ओखनी से कहल थी, हम तोहनी से सच्चो कह हियो, बेटा अपने से कुछ नहीं कर सका है, खाली वो जे पिता करत हत देखा है, काहे कि जे जे काम वो कर हत ओकरा बेटो उहे तरह कर है, काहे कि पिता बेटा से प्रेम रखा हत और जे जे काम वो अपने कर हत वो सब ओकरा दिखावा हत, और वो एकरो से बड़ काम ओकरा दिखैतई जैसे तोहनी तज्जुब करहूं। जैसे पिता मरल के उठावा और जियावा हत, वैसे ही बेटो जेकरा चाह है ओकरा जियावा है। पिता केकरो न्याय नहीं करहत, बाकी न्याय करे के सब काम बेटा के सौंप दलथिन है, कि सब लोग जैसे पिता के आदर करहत वैसे ही बेटो के आदर करे। जे बेटा के आदर नहीं करे वो पिता के जे ओकरा भेजलन है आदर नहीं करे है। हम तोहनी से सच्चो कह हियो, जे हमर बचन सुन के हमरा भेजे वाला पर विश्वास करे है अनंत जिंदगी उन करे है, और ओकरा पर सजा के आज्ञा नहीं होवे है, बाकी वो मौत टप के जिंदगी में पैस चुकल है। हम तोहनी के सच्चो कह हियो, वो बखत आवा है और अखनी है जेकरा में मुर्दा परमेश्वर के बेटा के आवाज सुनतई और जे सुनतई वो जी जैतई। काहे कि जे तरह से पिता अपना ही अपना में जिंदगी रखलन, बलुक ओकरा न्याय करियो के अख्तियार दिलन है, यही से कि वो हमदी के बेटा है। एकरा से तजुब मत करा, काहे कि वो बखत आवा है कि जितना कबर में हत वो उनकर आवाज सुन के निकस ऐतन। जे भलाई कैलकई है वो जिंदगी के मरला के बाद फिन जी उठतई, और जे बुराई कैलकई है वो सजा लेल फिन से जी उठतई। हम अपना ही अपना से कुछ नहीं कर सकहियो, जैसन सुना हियो वैसने न्याय करहियो, और हमर न्याय सच्चा है, काहे कि हम अपन हिच्छा नहीं बाकी अपना भेजे वाला के हिच्छा चाह हिये। जे हम अपना ही अपन गवाही दियै त हमर गवाही सच्चा नहीं। एगो और है जे हमर गवाही दे है, और हम जाना ही है हमर जे गवाही उ दे है उ सच्चा है। तोहनी यूहन्ना से पूछवेला और उ सच्चाई के गवाही दिलन है। बाकी हम अपना बारे में आमदी के गवाही नहीं चाही, तैयो हम ई बात यही से कहियो कि तोहनी के उद्धार मिलो। उ त जरैत और चमकैत दिया हल, और तोहनी के कुछ देर ले ओकर इंजोर में मगन होना अच्छा लगल। बाकी जे काम पिता हमरा पूरा करेला सौंपलन है, माने इहे काम जे हम करही, उ हमर गवाह हत कि पिता हमरा भेजलथी है, और पिता जे हमरा भेजलथी है उहे हमर गवाही दिलथी है। तोहनी नए कहियो उनकर आवाज सुनलहूँ और नए उनकर रूप देखलहूँ है, और उनकर वचन के मन में स्थिर नए रखहूँ, काहे कि जकरा उ भेजलन तोहनी ओकर विश्वास नए करहूँ। तोहनी पवित्र शास्त्र में खोजहूँ, काहे कि समझहूँ कि ओकरा में अनंत जिंदगी तोहनी के मिला है, और ई उहे है जे हमर गवाही दे है। तैयो तोहनी जिंदगी पावे लागी हमरा भीरी आवे नहीं चाहूँ। हम अमदियन से आदर नहीं चाही, बाकी हम तोहनी के जाना हियो कि तोहनी में परमेश्वर के प्रेम नहीं। हम अपन पिता के नाव से आयल ही, और तोहनी हमरा सकारवे नहीं करा। जे दोसर कोई अपना ही नाव से आवे तो ओकरा सकार लेवा। तोहनी जे एक दूसरा से आदर चाहूँ, और वो आदर जे एके गो परमेश्वर दने से है नहीं चाहा, कैसे विश्वास कर सकहूँ? ई नए समझा कि हम पिता के सामने तोहनी पर दोष लगैबो। तोहनी पर दोष लगावे वाला तब मूसा हत, जेकरा पर तोहनी भरोसा रखलहूँ है। काहे कि जे तोहनी मूसा के विश्वास करता त हमरो विश्वास करता, यही से कि वो हमरा बारे में लिखलथी है। बाकी जे तोहनी उनकर लिखल बात पर विश्वास नहीं करहूँ त हमर बात पर कैसे विश्वास करबहूँ?